ଜଗନ୍ନାଥ। ଏହି କଳିଯୁଗର କଥା। ଅଯୋଧ୍ୟା ନଗରରେ ଏକ ବ୍ରାହ୍ମଣ ବାସ କରୁଥିଲା। ସେ ଅତ୍ୟନ୍ତ ଆଳସୀ ଥିଲା। ଖାଇବା, ପିଇବା ଏବଂ ଶୋଇବା ବ୍ୟତୀତ ତାକୁ ଆଉ କିଛି ଜଣା ନଥିଲା। ତାର ଏପରି କାର୍ଯ୍ୟକଳାପ ପାଇଁ ଘର ଲୋକ ତା ଉପରେ ବହୁତ ଅସନ୍ତୁଷ୍ଟ ଥିଲେ। ଦିନେ ତା ଘର ଲୋକ ତାକୁ କହିଲେ, ଯଦି ତୋର କିଛି କାମଦାମ କରିବାର ନାହିଁ, ତେବେ ତୁ ଯାଇ କୌଣସି ଆଶ୍ରମ କିମ୍ବା ମଠରେ ରହ। ଆମେ ତୋର କାର୍ଯ୍ୟଭାର ଆଉ ଉଠାଇ ପାରିବୁ ନାହିଁ। ଏବେ ଏହା ଶୁଣି ସେହି ଆଳସୀ ବ୍ରାହ୍ମଣ ଆଚ୍ଛା ଠିକ୍ ଅଛି କହି ସେଠାରୁ ଚାଲିଗଲା। ଏବେ ସାରା ନଗରୀ ବୁଲି ଦେଖିଲା, କେଉଁଠି ଏକ ଭଲ ଆଶ୍ରମ ଦେଖି ଆଶ୍ରୟ ନେବ। ଏପରି ଯାଉ ଯାଉ ଆଶ୍ରମଟିଏ ପଡ଼ିଲା। ଦୂରରୁ ରହି ଆଶ୍ରମର ଲୋକମାନଙ୍କୁ ଲକ୍ଷ୍ୟ କଲା। ସେମାନଙ୍କୁ ଦେଖି ଚିନ୍ତା କଲା, ଆରେ ଏମାନେ ତ ବଡ଼ ସୁସ୍ଥ ସବଳିଆ ହେଇଛନ୍ତି। ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବେ ଏହି ଆଶ୍ରମରେ ବହୁତ ଭଲ ଭଲ ଖାଇବାକୁ ଦିଆଯାଉଥିବ। ଏହା ଚିନ୍ତା କରି ସେ ଆଶ୍ରମର ମୁଖିଆ ଆଶ୍ରମର ଗୁରୁଜୀଙ୍କ ନିକଟକୁ ଗଲା। ପ୍ରଣାମ ଜଣାଇଲା ଏବଂ କହିଲା, ଗୁରୁଜୀ, ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଆଶ୍ରମରେ ମୋର ସାରା ଜୀବନ ସମର୍ପିତ କରିବାକୁ ଚାହୁଁଛି। ଆପଣଙ୍କ ଆଶ୍ରମରେ ରହିବା ପାଇଁ ମୋତେ କ'ଣ କରିବାକୁ ହେବ? ଏହା ଶୁଣି ଗୁରୁଜୀ ଖୁସି ହୋଇ କହିଲେ, ନା ବେଶୀ କିଛି ନାହିଁ। ବାସ୍ ସକାଳୁ ଉଠି ଭଗବାନଙ୍କର ସେବା ପୂଜା, ହରିନାମ ଜପ, ଭାଗବତ କଥା ଶ୍ରବଣ ଏବଂ ଆନନ୍ଦପୂର୍ବକ ମହାପ୍ରସାଦ ସେବନ କରିବାର ଅଛି। ଏବେ ଏହି ଆଳସୀ ବ୍ରାହ୍ମଣ ଏହା ଶୁଣି ମନେ ମନେ ଅତ୍ୟନ୍ତ ଖୁସି ହୋଇଗଲା ଏବଂ ଭାବିଲା, ଏହି କାମ ତ ବହୁତ ସହଜ। ଏଥିରେ କୌଣସି ପରିଶ୍ରମ କର୍ମ ମଧ୍ୟ କରିବାର ନାହିଁ। ଏହାପରେ ସେ ସେହି ଆଶ୍ରମରେ ରହିବାକୁ ଲାଗିଲା। କିଛି କାମଧାମ ତ କରିବାର ନଥାଏ। ଠିକ୍ ସମୟରେ ଖାଇବାକୁ ଭୋଜନ ମଧ୍ୟ ମିଳିଯାଉଥାଏ ଏବଂ ସମସ୍ତ ଭକ୍ତଙ୍କ ସହ ମିଶି ସେ ମଧ୍ୟ ଅତ୍ୟନ୍ତ ନିଷ୍ଠାର ସହ ଭଗବାନଙ୍କ ସେବା ପୂଜାରେ ଲାଗି ପଡ଼ିଲା। ଏହିପରି ତାର ଆଶ୍ରମରେ 15 ଦିନ ଆରାମରେ କଟିଗଲା। ଏକାଦଶୀ ଦିନ ପଡ଼ିଲା। ସମସ୍ତ ପୂଜାପାଠ ସାରି ଯେବେ ସେ ରୋଷେଇ ଘରକୁ ଯାଏ, ଦେଖେ କି ଆରେ ଆଜି ତ ରୋଷେଇ ପାଇଁ କୌଣସି ପ୍ରସ୍ତୁତି ନାହିଁ। ତେଣୁ ସେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇ ଗୁରୁଜୀଙ୍କ ପାଖକୁ ଗଲା। କହିଲା, ଗୁରୁଜୀ, ଆଜି କ'ଣ ରୋଷେଇ ହେବ ନାହିଁ କି? ଏତେ ସମୟ ହେଇଗଲାଣି, ଖାଦ୍ୟ ପାଇଁ କୌଣସି ପ୍ରସ୍ତୁତି ନାହିଁ। ଏହା ଶୁଣି ଗୁରୁଜୀ କହିଲେ, ଆଜି ଏକାଦଶୀ ଅଟେ। ଆଜି ଅନ୍ନ ସେବନ ନିଷେଧ। ଆଜି ଆଶ୍ରମରେ ସମସ୍ତଙ୍କର ଉପବାସ। ତେଣୁ ଆଜି ରୋଷେଇ ହେବ ନାହିଁ। ଗୁରୁଜୀଙ୍କ ଠାରୁ ଏହା ଶୁଣି ଏବେ ଆଳସୀ ବ୍ରାହ୍ମଣ ଅତ୍ୟନ୍ତ ଦୁଃଖୀ ହୋଇଗଲା ଏବଂ କହିବାକୁ ଲାଗିଲା, ଗୁରୁଜୀ, ଆଉ କ୍ଷଣଟିଏ ବି ସୁଦ୍ଧା ମୁଁ ଉପାସରେ ରହିପାରିବି ନାହିଁ। ମୋତେ ପ୍ରବଳ ଭୋକ। କାଲି କଥା ତ ଦୂରର କଥା, ଯଦି ଆଜି ମୋତେ କିଛି ଖାଇବାକୁ ନ ମିଳେ, ତେବେ କାଲି ସକାଳର ସୂର୍ଯ୍ୟ ମୁଁ ଆଉ ଦେଖିପାରିବି ନାହିଁ। ତାଠାରୁ ଏପରି ଶୁଣି ଗୁରୁଜୀ ସ୍ମିତ ହସ ଦେଇ କହିଲେ, ଆଚ୍ଛା ହଉ, ତୁ ଖାଦ୍ୟ ଭଣ୍ଡାରରୁ କିଛି ଖାଦ୍ୟ ନେଇଯାଇ ନିଜେ ରୋଷେଇ କରି ଖାଇନେ। କିନ୍ତୁ ହଁ, ଆଶ୍ରମରେ ରୋଷେଇ ନିଷେଧ। ତେଣୁ ତୁ ଆବଶ୍ୟକ ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥ ଏବଂ ରୋଷେଇ ସରଞ୍ଜାମ ସବୁ ନଦୀ ସେପଟକୁ ନେଇଯାଇ ସେଠି ରୋଷେଇ କରି ଖା। କିନ୍ତୁ ଭଗବାନଙ୍କୁ ଭୋଗ ଲଗେଇବାକୁ ଜମା ବି ଭୁଲିବୁ ନାହିଁ। ଏବେ ବ୍ରାହ୍ମଣ ଏଥିରେ ରାଜି ହୋଇ ସମସ୍ତ ଆବଶ୍ୟକ ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥ ଏବଂ ରୋଷେଇ ସରଞ୍ଜାମ ନେଇ ନଦୀ ସେପଟକୁ ଚାଲିଗଲା। କିନ୍ତୁ ସେ ତ ସ୍ୱଭାବରେ ଆଳସୀ ଥିଲା। ତାକୁ ରୋଷେଇ କରିବା ଜଣା ନଥିଲା। କିନ୍ତୁ ଭୋକ ବିକଳରେ ଯେମିତି ସେମିତି ହେଉ ପଛେ ରୋଷେଇ ଶେଷ କଲା। ଭାବିଲା, ଯାଉଛି ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଭୋଜନ କରି ନେବି। ପୁଣି ତାର ମନେ ପଡ଼ିଲା, ଗୁରୁଜୀ କହିଥିଲେ ଯେ ରୋଷେଇ ସାରି ଭଗବାନଙ୍କୁ ଭୋଗ ଲଗେଇବାକୁ ଆଦୌ ହେଲେ ଭୁଲିବୁ ନାହିଁ। ଏବେ ହିଁ ବ୍ରାହ୍ମଣ ସ୍ୱଭାବରେ ଅତ୍ୟନ୍ତ ଆଳସୀ ନିଶ୍ଚୟ ଥିଲା, କିନ୍ତୁ ଅତ୍ୟନ୍ତ ସରଳ ହୃଦୟ ବିଶିଷ୍ଟ ମଧ୍ୟ ଥିଲା। ତାକୁ ଜଣା ନଥିଲା ଯେ ଭଗବାନଙ୍କୁ କିପରି ଭୋଗ ଲଗାଯାଏ। ତାକୁ ଲାଗିଲା, ବୋଧେ ଭଗବାନଙ୍କୁ ଭୋଜନ ଗ୍ରହଣ କରିବା ପାଇଁ ଡାକିଲେ ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ ନିଜେ ଆସିବେ ଏବଂ ଭୋଜନ ଗ୍ରହଣ କରି ଚାଲିଯିବେ। ତେଣୁ ସେ ତା ଭୋଳା ହୃଦୟରେ ଭଗବାନଙ୍କୁ ଗୀତ ଗାଇ ଗାଇ ଡାକିବାକୁ ଲାଗିଲା। ଏବେ ଯେହେତୁ ତାହା ଅଯୋଧ୍ୟା ନଗରୀ ଅଟେ, ତେଣୁ ସେଠାରେ ସମସ୍ତେ ଭଗବାନ ଶ୍ରୀରାମଙ୍କର ଭକ୍ତ ଅଟନ୍ତି। ତେଣୁ ସେ ଗାଇବାକୁ ଲାଗିଲା, ରାଜା ରାମାଏ ପ୍ରଭୁ ରାମାଏ मेरे भोजन को भोग धराइए। କିନ୍ତୁ ଦେଖେ ତ ଭଗବାନ ତ ଆସୁନାହାନ୍ତି। ଏପରି ଗୀତ ଗାଇ ଚାଲୁଥାଏ କିନ୍ତୁ ଭଗବାନ ତ ଆସିଲେ ନାହିଁ। ଏବେ ସେ ଚିନ୍ତାରେ ପଡ଼ିଗଲା, ଆରେ ଭଗବାନ କ'ଣ ପାଇଁ ଆସୁନାହାନ୍ତି? ଓହୋ, ଏବେ ବୁଝିଲି। ଭଗବାନଙ୍କର ଅଭ୍ୟାସ ଅଛି ନା ଆଶ୍ରମରେ ବହୁତ ଭଲ ଭଲ ଖାଦ୍ୟ ଖାଇବା। ତେଣୁ ସେ ଭୋଜନ କରିବା ପାଇଁ ଆଶ୍ରମକୁ ଚାଲି ଯାଇଥିବେ। କିନ୍ତୁ ଆଜି ତ ଏକାଦଶୀ, ଆଜି ତ ଆଶ୍ରମରେ ରୋଷେଇ ବନ୍ଦ। ତେଣୁ ଭଗବାନଙ୍କୁ ଖାଲି ପେଟରେ ଫେରିବାକୁ ପଡ଼ିବ। ତେଣୁ ମୁଁ ଯାଉଛି ଭଗବାନଙ୍କୁ ଏହା ଜଣେଇଦେବି। ଏହା ଭାବି ସେ ପୁଣି ଗାଇବାକୁ ଲାଗିଲା, ଭୁଲ କରୋगे यदि त्यज दोगे भोजन रूखा सूखा
एकादशी आज मंदिर में है, बैठे रहोगे भूखा। राजा राम आइए, प्रभु राम आइए, मेरे भोजन को भोग धराइए। एबे एहार एपरी कार्यकलाप देखि उपरे साकेत धामरे थाई भगवान हसुथांती। भगवान तो भावग्राही जनार्दन अटंती। तेणु भगवान माता सीता को कहले, चलंतु आज आमे मो भक्त हाथ रंधा भोजन करने पाई जिबा। तेणु भगवान माता सीता सह तुरंत सेही ब्राह्मण सामने प्रकट हेले ता हाथ रंधा भोजन करने पाई। एबे भगवान को आसीबार देखि ब्राह्मण अत्यंत खुशी होईगला, किंतु टिके चिंतारे पड़ीगला। भाबिला मु तो केवल 2 जनक पाई खाद्य बनईथिली, प्रभु श्रीरामଙ୍କ पाई एवं मो पाई, किंतु जदि माता सीता को भोजन पाई न जाचे तेबे बड़ खराब कथा हेबो। छाड़ आज मते उपवास करने को ही पड़िबो। एबे एपरि भाबी से प्रभु सीतारामଙ୍କ पाई भोजन परसिला। भगवान मध्य अति आनंदर सह भोजन करी सेठारु चलीगले। एहापरे ब्राह्मण संध्यारे आश्रम को फेरी आसिला। पुणी 15 दिन पर आउ एक एकादशी तिथि आसी पहुँचला। से सकाळु सकाळु गुरुजी को जाई कहिला, गुरुजी एइथर मते 3 जनकर खाद्य पदार्थ दियंतु, कारण जणे नुहे पूर्व थरक 2 जन भगवान भोजन करने पाई आसथिले। एहा सुनी गुरुजी भाबिले, ये कौन कहूची, बोधे याको बहुत जोरे भोक लगुची, तेणु 2-3 थर खाद्य बनै खाइब बोली एपरि मिछ कहूची। तेणु गुरुजी आ विशेष किछि न कही बास कहिले, अच्छा हो जेतिकी जहा दरकार नहीं जा। पुणी एही ब्राह्मण सबु खाद्य सामग्री धरी नदी सेपड़ को गला। शीघ्र शीघ्र रोषेई शेष कला, किंतु एथर 3टी पात्र रे खाद्य परसिला एवं भगवान को डाकिबा को आरंभ कला। भाबिला पूर्व थर तो भगवान एकुटे आसी नथिले, माता सीता को सांगरे नहीं आसीथिले। तेणु एथर से गीत आउ टिके बदलाई गाइबा को लागिला। राजा राम आइए, सीता राम आइए, मेरे भोजन को भोग धराइए। एपरि गीत गाइबा क्षणी भगवान माता सीता को सांगरे धरी तुरंत सेठारे प्रकट हेले, किंतु एथर लक्ष्मण मध्य तांको सहित थिले। एबे ही ब्राह्मण माता सीता एवं प्रभु श्रीराम को देखि तो अत्यंत खुशी थिला, किंतु लक्ष्मण को देखि टिके चिंतारे पड़ीगला। भाबिला मु तो मात्र 3 जनक पाई खाद्य बनईथिली, प्रभु रामଙ୍କ पाई, माता सीताଙ୍କ पाई एवं मो पाई, किंतु एबे लक्ष्मण आसी पहुँचीचंती। तांको भोजन पाई न जाचिले तो बहुत खराब हेबो। तेबे आज मध्य मते एकादशी करने को ही पड़िबो। एबे ब्राह्मण माता सीता, प्रभु श्रीराम एवं लक्ष्मण को भोजन करने पाई निवेदन कला। तिनिहे अति आनंदर सह भोजन कले। एबे ही थर प्रभु भोजन करि सारी फेरिबा बेलकु ब्राह्मण भगवान को कहिला, हे प्रभु, आपण माने अति आनंदर सह मो हाथ रंधा खाद्य ग्रहण कले। एथिरे मु अत्यंत खुशी, किंतु कृपा करी आपण मते स्पष्ट करी कहि देई थांतु, आर एकादशी दिन आपणक सह आउ किए आसीबे। सेही अनुसारे मु यथेष्ट परिमाण रे आगुआ खाद्य बनै रखिथिबी, नहेले मु सबुबेले उपास रे रहि जाउची। भगवान ता कथा सुनी मंद मंद हसी किछि न कहि किंतु सेठारु चली गले। एहा परे ब्राह्मण संध्यारे आश्रम को फेरीगला। एहीपरि पुणी 15 दिन बीतीगला। एहा परे पर एकादशी तिथि आसी उपस्थित हैला। एबे ब्राह्मण भाबिला, भगवानकर तो किछि ठीक ठिकाना नाही, जना नाही एथर आउ केते जनक सांगरे नै आसीबे। एपरि चिंता करी से गुरुजी निकट को जाई कहिला, गुरुजी, आपणक प्रभु श्रीराम सबुबेले एकुटिया कौन पाई आसंती नाही, जण जण करी केते जनक सांगरे नै आसुचंती। अंततः मते उपवास रे ही रहिबाकु पडुची। एई थरक मते आपण सबुथिरु 10-10 केजी लेखाई दियंतु। एबे ताठारु एपरि कथा सुनी गुरुजी चिंता कले, किछि तो गोलमाल अछि। जणे लोक एकाथरे के एते खाद्य तो खाई परिबो नाही। इए हमकु मिछ कही सब खाद्य पदार्थ नहीं आउ बजार रे बिक्री करू नाही तो मते निजे जाय देखिबाकु पड़िबो। एबे एतिकी चिंता करी गुरुजी कहिले, अच्छा ठीक अछि, जहा जहा दरकार तू रोषेई घर भंडार रु नहीं जा। एबे ब्राह्मण आवश्यक अनुसारे सब खाद्य सामग्री नहीं नदी सेपट को गला। सबु सामग्री तले रखिला, किंतु आज आउ रोषेई कला नाही। भाबिला
ପ୍ରଭୁ ରାମ ତ ସବୁବେଳେ କାହାକୁ ନା କାହାକୁ ସାଙ୍ଗରେ ନେଇ ଆସୁଛନ୍ତି। ମୋତେ ତ ଯେମିତି ହେଲେ ବି ଉପବାସରେ ରହିବାକୁ ପଡ଼ିବ। ଜଣା ନାହିଁ ଆଜି ଆଉ କେତେ ଜଣଙ୍କୁ ସାଙ୍ଗରେ ନେଇ ଆସିବେ। ଏତିକି ଭାବି ବିନା କୌଣସି ଖାଦ୍ୟ ବନେଇ ଭଗବାନଙ୍କୁ ଭୋଜନ ପାଇଁ ନିମନ୍ତ୍ରଣ କରିବାକୁ ଗୀତ ଗାଇବା ପାଇଁ ଆରମ୍ଭ କଲା। ସେ ଗାଇବାକୁ ଲାଗିଲା, ରାଜା ରାମ ଆଇଏ, ସୀତା ରାମ ଆଇଏ, लक्ष्मण साथ लाइए, मेरे भोजन को भोग धराइए। तार निमंत्रण मात्र के प्रभु श्रीराम, प्रभु लक्ष्मण एवं माता सीता तुरंत प्रकट हो गले। किंतु एथर तांका सह थिला संपूर्ण अयोध्या राजा परिवार। किंतु समस्ते पहुंची देखंती तो कौनसी खाद्य एजाएं बना हुई नहीं। एबे यह देखी भगवान ब्राह्मण को कहिले, तुमे किछि खाद्य न बनाई आमको आगुआ कौन पाई निमंत्रण कल। एबे ब्राह्मण ता भोला बुद्धि कहला, प्रभु मते जଣା थिला आज एमिति ही किछि घटिबाकू जाउची। आज आपण सांगरे सारा अयोध्या राज परिवार को सांगरे नहीं आसचंती। सबुबेले मु भोजन बनाए आपण जणे लेखे अधिक करी सांगरे नहीं आसंती एवं भोजन करी चली जाती। किंतु मते तो उपवास रहिबाकू पड़े। तेणु मु आज ठीक करिची, आज मु किछि बनाइबे नाही। आपण समस्ते निजे बनातु, निजे खातु एवं चली जातु। मोर तो एकादशी करिवार ही अछि। किंतु भगवान को ते सब कौतूहल लागुथाए। भगवान एहार भरपूर आनंद उठाउ थांती। किंतु एहा सुनी लक्ष्मण कहले, भ्राता ये सब कौन कहि जाउची, आमे निजे रोषेई बनेइबा। एहा सुनी भगवान अल्प हसी कहले, हाँ निश्चय, भक्तर इच्छा माने आमको यह करने को ही पड़िबो। एवं भगवान समस्त को आदेश देले, चलो चलो समस्ते निज निज काम लगी पड़। लक्ष्मण तुमे जाओ जंगल काठ काटी आण रोषेई पाई। एवं माता सीता रोषेई पाई प्रस्तुति आरंभ कले। भगवान श्रीराम निजे चुली तैयारी करबा पाई लगी पड़िले एवं बाकी समस्ते कौनसी ना कौनसी काम लगी पड़ी थांती। एबे ही ब्राह्मण गोटे गछ तले बसी एसबू देखी भरपूर आनंद उठाउ थाए। किंतु एपटे गुरुजी ताठारू किछि दूर रे गोटे गछ पछरे लुचि रही तार कार्यकलाप को लक्ष्य करुथांती। किंतु एहा देखि भारी आश्चर्य हेले कि ये किछि रोषेई कौन पाई करू नाही, केवल गोटे गछ तले बसी रहिछि। तेणु घटना कौन जानिबा पाई से अंततः से ब्राह्मण निकटरे जाई उपस्थित हेले एवं ताकू किछि रोषेई न करी एपरि एठी बसी रहितिबार कारण पचारिले। से गुरुजी को देखि तुरंत खुशी हो जाई प्रणाम जणाई कहिला, भल हैला गुरुजी आपण आसीगले। आपण निजे देखंदु आपण मो कथार अविश्वास करुथिबे। भगवान आज केते जन को सांगरे नहीं आसचंती। तेणु मु तो आज कहिदेली मु किछि आज रोषेई करिवि नाही। जहा रोषेई करिबा कथा आपण माने निजे करंतु, भोजन ग्रहण करंतु एवं चली जांतु। मोर तो एकादशी करिवार ही अछि। एबे एहा सुनी गुरुजी बड़ आश्चर्य होई गले। कहिले, काई किए केउठी, मु तो तो छड़ा आउ काहाको देखि पारु नाही। एहा सुनी ब्राह्मण कहला, अरे गुरुजी सेठी देखंतु, सेठी बरा माता सीता बसी रोषेई पाई प्रस्तुति करूचंती। प्रभु स्वयं चुली तैयारी करूचंती। किंतु गुरुजी कहले, मते तो केही हेले भी देखा जाउ नाहंती। एबे एहा सुनी ब्राह्मण बड़ आश्चर्य हैला एवं प्रभु को कहिबाकू लागिला, हे प्रभु आपण गुरुजी को देखा जाउ नाहंती कोन पाई? कृपा करी आपण गुरुजी को देखा दियंतु, नचेत गुरुजी मो ऊपर अविश्वास करिवे, भाबिबे मु एकुटिया सब खाद्य खाई देउची। एबे एहा सुनी भगवान कहिले, ना मु तुम गुरुजी को दर्शन देई पारिबि नाही। तांका हृदय तुम परि सरल नुहे। एबे एहा सुनी भोला ब्राह्मण गुरुजी को कहिला, गुरुजी भगवान कहउचंती आपणक हृदय सरल नुहे, तेणु आपणको देखा देई पारिबे नाही। एबे एहा सुनी गुरुजी जोर जोर रे कांदिबाकू लागिले, कहिबाकू लागिले, तू धन्य अटु रे ब्राह्मण, तू धन्य अटु। सतरे तो भली सरल भोला हृदय मो पाखरे नाही। एते शास्त्र अध्ययन, एते पांडित्य आज सब मूल्यहीन हो जाइछि। एहा कही कही गुरुजी खूब जोर जोर रे कांदिबाकू लागुथांती। तांकर एपरि भगवान को प्रति करुण कांद देखी भगवान आउ निजको अटकई रखि पारले नाही। तेणु भगवान माता सीता एवं प्रभु लक्ष्मण सह निजको गुरुजी सम्मुखरे प्रकट कले एवं उभय को आशीर्वाद करी सेठारु चलीगले। सांगमाने यह अयोध्या नगरी रे घटिथिबा एक सत्य घटना अटे। ए घटनारू यह स्पष्ट अटे जे आम पाखरे जेते ज्ञान गरिमा धन थिले मध्य
ଆମେ ଭଗବାନଙ୍କୁ ପ୍ରସନ୍ନ କରିପାରିବା ନାହିଁ। ଭଗବାନଙ୍କୁ ପ୍ରସନ୍ନ କରିବାର ଏକମାତ୍ର ଉପାୟ ହେଲା ନିର୍ମଳ ନିଚ୍ଛନ୍ଦ ହୃଦୟ। ଏପରିକି ଗୋସ୍ୱାମୀ ତୁଳସୀଦାସଙ୍କର ଶ୍ରୀରାମଚରିତ ମାନସରେ ଏକଥା ବର୍ଣ୍ଣିତ ଅଛି ଯେ ନିର୍ମଳ ମନ ଜନ ସୋ ମହି ପାବା ମୁହି କପଟ ଛଳ ଛିଦ୍ର ନ ଭାବା। ଏହାର ଅର୍ଥ ଯେଉଁ ମନୁଷ୍ୟର ହୃଦୟ ନିର୍ମଳ କେବଳ ସେ ହିଁ ମୋତେ ପ୍ରାପ୍ତ କରିପାରିବ। ମୋତେ କପଟ କିମ୍ବା ଛଳ ଛିଦ୍ର ଆଦୌ ବି ହେଲେ ସୁହାଏ ନାହିଁ। ଜୟ ସିୟାବର ରାମଚନ୍ଦ୍ର କି ଜୟ। ଆନନ୍ଦରେ କବାର ହରି ହରି ବୋଲ।